ई बात तोरा कैसे पता बारे लोटा पुत्र कि तानिया झा गरमाइल बिया? कहीं तूहू लाड़ चटे वाला बिजनेस शुरू तो नानू कर दिल बारे। बड़ा हरामी हो बेटा। छूट जाई तोहर चुनायू। ए कैमरामैन सुतो तरीस कारे तनी पीछा करके रोकता। इस सकालवा से तो हमरा उहे लागता जौन 12 बजे रात के महाडा के रोड के किनारे गान मरावेला कस्टमर ढूंढत रात कब बजवावे के शौक रहे, गावे कब से लागल। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। कहलू कि हमरा पेट में बबुआ कहियल रोई। अरे एकर बियाह होई ओकरा 9 महीने बाद बबुआ हो जाई, लेकिन ते बताओ कि ते जो पीछे से चलावे वाला धक-धक बिजनेस शुरू कइले रहे वो कब और काहे बंद कर देली? प्रॉफिट ना रहे का? हाँ, काहे से कि अब सिंगर तक केहू बनियन जाता तो तेहू सोचले होवे कि सिंगर बन जाए। खेसारी से ठुकवालो तनिया तू गोलाई का हुई। हाँ नु बड़ी कॉन्फिडेंस में नु बोला तारिस रे। रतिया के तेहू कहीं खेसारी जी से मिलल बड़े का? ना तो एगो काम कर, तू ते घरे जो आ घरे जाके पूछ त ई असली बीज ह कि अदला बदली भइल बा। अच्छा रखले भतार बाड़ी पीता पहाड़। काहे से कि तारा आंखवा में लाड़ पेले बा, यही से नु आंखवा तार टेढ़ा हो गइल बा। तारा लागत कि 72 गो रखले बिया, मतलब भतार त ई गाना थोड़ी गाई ती तो कहीं और होई। देखला में लागेल साफाछी हो तो सुपुआ हा से चलनिया के जे 72 गो छेद बा, गाड़ देवे वाला बिजनेस बंद कर देले तो दूसरा पर उंगली उठावता रे। हम जानत नहीं कि का तहरा के। अब बताओ कि वो गाना भले गलत सलत गावेले, लेकिन हमरा तो नइखे लागत कि ओ तरे होई, मतलब 76 जौन तू कहे के चाहता रे। बाकी भाई लोग रहुआ लोग के का लागता बताई, नीचे कमेंट करके जरूर बताई। बाकी वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट खातिर बाल, दिल पर ना ले हम लोग। मिला तानी फिर से जाई, लाइक शेयर कमेंट जरूर करें और हमारी हिम्मत बढ़ाई ऐसे ही नेक्स्ट वीडियो खातिर। तब तक दी इजाजत, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।